प्रणाम। आज हमरा सबके बीच में एगो ऐसा आदमी के मिलवाए के चाहतानी जौन खुद लव मैरिज कइले बाड़न, जौन शादी से पहले बहुत बड़े बड़े बात कहत रह कि नून रोटी खाएंगे या जिंदगी संग ही बिताएंगे। तो जोरदार तालियों के बीच स्वागत करी मिस्टर मंगरू यादव की। प्रणाम करतानी सभी लोग के। हम बानी मंगरू यादव। आज बता दी कि भाई लोग भुलाइलो लव मैरिज मत करियो। इतना लव मैरिज में घाटा बा। हम तो कह के पछतातानी। देख लो लोग का हालत बा हमार। तो ये कहानी सुनाओ तानी लव मैरिज के बारे में। सुनो लोग अभी आगे का एक के गो मौगी बिया टेंशन हजार बा, कपड़ा धोआवे खाती हमसे तैयार बिया। अरे एक के गो मौगी बिया टेंशन हजार बा। भाई लोग अभी खत्म होइल बा, अभी तो अब के शुरू होइल बा। सुनो लो कि दिन भर हमारा से कपड़ा धोआवे ले या सुतलो के बेरी गोर दबुआवे ले, कि हथवा से ताबर चलावे ले उ त हमारा के लतियावे ले, कि रोते रोते घर से हम भागल बानी, कि रोते रोते घर से हम भागल बानी। का बताई आज हम चप्पल से पिटाइल बानी। तो हम तो इहे पूछनी कगो रखले बारू, तो अपना बारे में उ तो कुछ ना बतावे है, हमारा से जाने खाती बेला ना धारावे है, कि निक से ना पड़ल बा पाला, ठीक से ना रहल ना जाला। अब हम कैसे बताई कि मेहरारू से सबे डेराला।